राधे राधे, जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे सीजी दामिनी ब्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? मैं तो अच्छा हूँ, आशा करत हूँ आप मन अच्छा हो। तो संगवारी हो, आज मैं आप मन के सबके डिमांड में रेडीमेड ब्लाउज कलेक्शन लेके आ हूँ। तो मोर वीडियो में अगर नया हो तो चैनल ला जल्द से जल्द सब्सक्राइब कर लो और लाइक शेयर सपोर्ट जरूर करहू। तो चलो संगवारी हो, मैं हा अपन रेडीमेड ब्लाउज के कलेक्शन एक एक करके आप मन ला शेयर करत हूँ। तो सबसे पहले ये वाला है संगवारी हो, जो ऊपर हा नेट वाला हरे और नीचे लैलूम कपड़ा में है, जो वेयर करे के बाद बहुत अच्छा लुक लाथे संगवारी हो। देखो कितना मस्त लगत हे। और नीचे में रबर लगे हे संगवारी हो, लास्टिक वाले हरे, तो हर साइज वाले ला हो जाही ये हा, है ना। तो एला मैं हा ऑनलाइन मंगाए रहे हूँ संगवारी हो, ऑनलाइन वाला ब्लाउज हरे रेडीमेड। और एला बैचलर है जो ना, तो टॉप के जैसे भी यूज कर सकते संगवारी हो, बहुत अच्छा है ये वाली ब्लाउज हा, देखो। और एक ये वाला, ये भी ब्लैक में है, जो कि ये ऑफलाइन वाला हरे, देखो मस्त है ना। तो कमेंट करके बताओ कौन से वाला आप मन ला अच्छा लगिस हे तेन ला। और ये वाला है, जो कि एकर एक पीस ला मैं हा पहने हुए हूँ, फ्रिल वाला, है ना। एक ये वाला है संगवारी हो, जो हाफ नेट में है, देखो। ये भी पहने के बाद बहुत अच्छा लुक लाथे संगवारी हो, बहुत अच्छा लगथे। और एक ये वाला, ये भी वैसी ही, कलर अलग है, हाफ नेट में ये भी है। तो देखो कितना अच्छा लगत हे, है ना। कपड़ा सिलथो संगवारी हो, लेकिन ये मन ला भी लेके रखे हूँ, काबर के इमरजेंसी में पहने बनथे करके, अउ अच्छा भी लगिस हे, तेकर से ले हूँ। अब ये हरे मल्टी कलर में संगवारी हो, वो भी कोई भी साड़ी के साथ पहनत बन जाही, जो कि मल्टी कलर में है, बहुत अच्छा है ये भी। हाँ, एक ये वाला ब्लू कलर, नीला कलर में है, ये भी नेट वाला हरे, हाफ बलून पैटर्न में ही संगवारी हो ये भी। हाँ, ये भी बहुत अच्छा है, मोला तो अच्छा लगत हे सब्बो हा, काबर कि मोर हरे तेकर सेती। अउ आप मन बताओ, आप मन ला कौन से पसंद आत हे? ये जो ब्लैक वाला दिखाओ ना संगवारी, वैसी ये भी है रेड कलर के, हाँ, है ना। तो ये भी बहुत अच्छा है, देखो ब्लाउज मन ला। अब ये वाला है, एकर बर ना संगवारी हो, ऐसे सेम कलर के मैं अस्तीन लगाए बर करके कपड़ा सिलत हूँ। एला मैं हा मीशो से मंगाऊँ संगवारी हो, एकर अस्तीन हा नहीं रहिस एमे, तो एकर लिए कपड़ा से खोजत हूँ, तो मोला मिलत नहीं ऐसे सेम कलर के। अच्छा है, बाकी ब्लाउज हा ऑनलाइन वाले हरे। तो संगवारी हो, एक ये वाला है, ये भी मल्टी कलर में है, है ना, ये भी बहुत अच्छा है, देखो, है ना, बहुत अच्छा। एक ये वाला है संगवारी हो, जो हाफ अस्तीन में है, ये भी बहुत अच्छा है, हाफ अस्तीन वाला, मैरून कलर में है, हाँ। और ये वाला पिंक कलर में, जो कि अभी एला एक भी बार नहीं पहने हूँ संगवारी हो। एमे ना मस्त गुलाब जैसे बने हुए संगवारी हो स्टोन में, एदे आगे पीछे। और एकर अस्तीन में भी बढ़िया मस्त सुंदर से डिजाइन दे हे, देखो अस्तीन में भी डिजाइन दे हे एकर, है ना, पिंक कलर में संगवारी हो। एला भी मस्त ग्रीन साड़ी या रेड या पिंक जो भी है, मतलब कंट्रास्ट टाइप में ऐसे एला पहन सकथन हमन ह। अउ एक ये वाला है संगवारी हो, जेला मोला बहुत ज्यादा पसंद रहिस हे। एला ना एक दिन में ऐसे पानी में भिंगो के रख दे रहे हूँ संगवारी हो, मतलब धोहूँ थोड़ा देर बाद ऐसे करके, एकर जो भी मतलब ऐसे लगे रहिस ना संगवारी हो, पूरा निकल के। ये वेलवेट ब्लाउज हरे, बहुत अच्छा रहिस, एकदम प्यारा रहिस संगवारी हो। ये पानी में भींगे के बाद पूरा निकल गे। मोला बहुत अखरिस हे, बहुत अच्छा रहिस, काबर के ब्लाउज ह मोला बहुत अच्छा लगत रहिस हे, एकदम ब्राइडल लुक देत रहिस हे ब्लाउज ह। ऐसे साड़ी वाड़ी, सिंपल साड़ी के साथ ऐसे पहनूं तो बहुत अच्छा लगत रहिस हे। और लास्ट ये वाला हरे संगवारी, जेला मैं ह वेयर करे हूँ, तो बताओ कैसे लगत हे और कौन से ब्लाउज आप मन ला पसंद आइस हे, कमेंट करके जरूर बताहू। और मोर वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक और सपोर्ट और शेयर करो, और चैनल में नवा हो तो उमन से विनती है कि सब्सक्राइब करे बिना मत जाहू। आप मन के सपोर्ट की बहुत जरूरत है संगवारी हो। तब तक के लिए राधे राधे। आज के ब्लॉग इतना ही, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। आप मन कमेंट करहू आप मन ला कौन से वीडियो देखना है, ठीक है संगवारी।